बंधु एक कविता प्रस्तुत करता हूँ। हर चट्टी हर चौराहे पर पेले का बखान भइल बा, बाप पुत के झगड़े में दुल्हन का जी आसमान गइल बा। नगर नाच का देख तमाशा भ्रष्ट कैसनी सरकार भइल बा, घर घर में मनई का टानिक गांजा भाग सराग भइल बा। लइका सब लतियावल जाना दूध दही के झगड़े में, कैसे सांस जलत बा उनका, कैसे सांस चलत बा उनका जेकर माई भगड़े में। केहू खोजनहार न पूछे उमर गईल अध कचरे में, बड़ा विकास भइल भारत का गईल गरीबी बंगले में। अरबों खरबों लूट गईल तपो न उनका राज गईल, जे भारत का नौ निर्माण करी उसका जिंदगी दुश्वार भइल। बोला चाचा अब का हुई कलुआ का कोल्हार गईल, चीनी अब चिंटा ना खई है गुड़वा गढ़ही में गाड़ गई। नया जमाना कैसे आई, नया जमाना कैसे आई, जनसंख्या का बाढ़ भइल, सदाचार अब दांत निपोरे भ्रष्टाचारी खार भइल। बा हिम्मत आगे आव, जान गवाव भार भइल, ए धरती पर रहत बाड़ा तुहरो एक अधिकार भइल। धन्यवाद। कविता अच्छी लगे तो लाइक करिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा। धन्यवाद।